मेरा नाम सीत कुमार है और मेरे छोटे भाई का नाम बसंत कुमार है जल्लाद बाबू। ठीक है बालक, तुम दोनों भाई का नाम, तुम्हारा नाम सीत कुमार है, छोटे का नाम बसंत। ठीक है, तुम चले जाओ इस जंगल से दूसरे जंगल का ओर। हम जा रहे हैं जंगल। सीत नाम से सियार मारूंगा, बसंत नाम से बिलार। दोनों का कोरा कलेजा महाराज के हवाले तक कर दूंगा। धन्य है आप जल्लाद बाबू। मेरे नाम से आप सियार को मारकर और बसंत के नाम पर बिलार को मारकर आप राजमहल मेरी सौतेली माँ के हाथ में डालेंगे। हाँ बालक, और तुम दोनों भाई ये लो जीवनी छोड़े, कोई भी संकट आने पे ये जीवनी छोड़ी साथ देगा। ठीक है जल्लाद बाबू, हम वापस मानिकपुर शहर कभी नहीं आएंगे। ठीक है बालक, तुम दोनों भाई दूसरे जंगल को ओर चला जाओ। बसंत। हाँ भैया। अरे दोनों भाई जीवनी छुरी बढ़िया से रख, जीवनी छुरी बढ़िया से रख के लगाए नहीं दिया। अच्छा। ये ठीक। जीवनी छोड़ी महा, सुनिए भैया, ये संसार की जीवनी छोड़ी है, हमारा नहीं। हाँ। इस हथियार से संसार का कारोबार काम होता है। सब्जियों के काम में आएंगे। भाई बसंत, जल्लाद बाबू हमें छोड़कर यहाँ से वापस लौट गए। पुनः उनका कहना है कि आप कभी मानिकपुर शहर लौट कर के नहीं आना। अगर तुम दोनों भाई वापस लौट कर आ गया, मेरे सारे परिवार को महाराज महेश्वर सिंह गड्ढे खोद कर दबा देंगे। इसलिए भाई बसंत, हमें तो जान का बख्शिश जल्लाद बाबू दे दिया, लेकिन मेरा धर्म बनता है उनके परिवार को बचाना। अगर वापस मानिकपुर शहर अभी लौटा और मानिकपुर शहर के लोग अगर जान गया कि शीत बसंत मरा नहीं है, जीवित है, तो सौतेली माँ हम दोनों को ढूंढ कर मार डालेगी और जल्लाद को भी फांसी की सजा दे देंगे। इसलिए हम लोग चलो। ठीक है भैया, चलिए चलते हैं दूसरे नगर भैया। हर आओ चला मामा, ओ चलबा त भैया जी। हाँ बसंत। दोसरा होना गड़िया तया जुदी, दोसरा होना गड़िया त भैया जी। नहीं आई बई मालिक पूरा सा अड़िया अनरे मेरो। हे तोहारो बचनिया बसंत रे, और दिल मेरे ला गैला रे भाइया, और दिल में ला गैला रे भाइया, चली भैला रही दोसारो रे ना गरिया रे मेरो। अया हो दोहरा लेना चलिए त भैया जी, यहो दोहरा लेना चलिए त भैया जी। दोसरो नगरिया हुना, दोसरो नगरिया हो याबा। भाई बसंत। भैया। हम दोनों भाई मानिकपुर शहर से बहुत दूर आगे निकल गए। हाँ। आगे देखो, अपने राज्य का सीमान है। बस यहाँ से हम दूसरे राज्य में प्रवेश करेंगे। भैया। मानिकपुर शहर से ये आगे दूसरा राज्य पड़ता है भैया। भाई बसंत। हाँ भैया। कहाँ मेरा, कहाँ हम दोनों का जिंदगी निर्वाह होंगे? किसके सहारे हम दोनों भाई जिया करेंगे भाई? यही तो ठिकाना नहीं है। भैया, क्या हम लोग सारी जिंदगी चलते रहेंगे? भैया, चलते चलते मेरा पैर दर्द करने लगा भैया, और मुझे भूख भी बहुत जोर से लग गया भैया। भाई बसंत, हाँ। कई दिनों से चल रहे हैं, अभी तक ये जंगल पार नहीं किए हैं। भाई बसंत, अगर ये जंगल पार हम दोनों भाई कर लेंगे तो आगे कोई गांव अवश्य मिलेगा। उस नगर से हम लोग मांग कर कुछ पानी पीने का सहारा तो बना लेंगे। ठीक है भैया। परंतु बसंत, अरे मेरे भाई, अपने बड़े भाई सीत को रोते हुए इतना तुम मत रो मेरे भाई, इतना मत रो। तुम्हारे आंखों के आंसू देखकर हमारी प्राण निकल जाएगी। हेलो, हेलो छे। बसंत, इतना मत रो मेरे भाई। बारी जरा सा आ लागलै त भैया दी। नहीं मेरे भाई। जंगलामा हो भुकवा हो लागलै, जंगलामा हो भुकवा हो भैया जी, कहाँ मिलतै एक हो मुट्ठी भो जानवे नरे मेरो। अरे मारे भैया के गोदिया दुलारुआ, अरे या जो दीना रे आई बारे बाबुआ। आ भाई, हे या जो दीना रे आई दुलारुआ, चल भैया रे दोसारे रे न गरिया रे रे मेरो। दारिये माते ललियै त भैया जी, पातली हो गरिया त जग में, पातली हो गरिया त भैया जी, चाली भेलियै दोसर होना गरिया अनरे मेरो। हे अब दौड़ा लेता चला बसंत रे, अब दौड़ा लेता चला बसंत रे, दोसर नगरिया रे ना, दोसर नगरिया रे ये। हेलो चेक।